हे बहू खाना बना दिल बनी आ कपड़ो खींच दिल बनी जा तनी पसार दियो। बहुत नौकरानी बढ़ले बड़ी ये बुढ़वा के कुछ न कुछ करही के पड़ी। ए कहाँ बाड़ू हो केने बाड़ू? अरे ये तो आ गई लो अब नाटक शुरू करे के पड़ी। अरे बाप रे केने बाड़ू? अरे मारे दांत टूट गई अरे ई क्या होइलो? उठो उठो ई क्या गिर गइलू तू? हाय ए देखे हमरा बाबूजी साबुन मन छीट उठ के गइल बनी कि आई पतो ये तो गिर जाई। अरे मारे ओ बाबूजी कैसे ना करे के चाहिए? उ पागल हो गइल बा। बताओ ई कपड़ा धो के साबुन एगो साइड में रखे के चाहिए। हाय गिर गइलू नु चोट लाग गइल नु जा तनी पूछे मुन करा से। ना जी बाबूजी से रो मत कहे जाए ना तो बाबूजी को हम कहची कि पतो ये चुंगलाई करती रो बाबूजी से मत कहे जाए। बाबूजी ऐसा करी हनी हम सपनों में ना सोचले रहनी। चलो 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 आराम से ऐजा बैठ हम बम लेके आओ तनी। हां बैठ बैठ आराम से। वाह बाबूजी के बारे में पहली बार यहाँ से शिकायत कैनी है आ यहाँ के पतियाइयो गईनी। अब मजा आई खेल में। बाप रे अरे मायरे अरे बाप रे अरे बाप रे अरे मायरे ए का भइल बा हो? अरे काहे बाप पेट दगे चिल्लात रहो? छोड़ी जाए दी रोहू से कहम तो रोवा कहम कि बाप बेटा में झगड़ा लगावती है। बाबूजी के बारे में का कहत रुआ? पूरा बात बताओ। आधा बात बता के हमरा टेंशन में मत डालो। बोला का बात बा? बोलो। उ का हो जे कि बाबूजी अपने के रउआ के खाना बनले बनी हमार खाना बनौला ही नहीं कि से बिना खइले हमार पेट दर्द करता। का बात करत रहो? बाबूजी तो वैसे भी ज्यादा खाना बनावलो। केहू भी आवेला हमनी के द्वार पर तो बिना खइले ना जाला। आई तू कैसे कहत रहो कि बाबूजी तार खाना लेखन बनौले? रोको हम बाबूजी से ना रो बैठी बाबूजी से जाए पूछे तो कहम कहची पतोहिया हमार चुंगली करती है। ना रो मत पूछी। ना पूछी कैसे ना पूछी? बताओ हई खइला बिना फूल खानी चेहरा मुरझा गइल बा। हम पूछबे करे बाबूजी से। अब मजा आई बाप बेटा में तो झगड़ा लगा देनी। अब अकेले राज करम घर में रानी बन के रहेम। बाबूजी बाबूजी हाँ बाबू ई बताओ दिन भर बैठले बैठले तार मन ना उगताला? अरे कुछ काम भी कर लियल करो। बेटा का कहता रहो? अरे हम खाना बना के थोड़ा सा कनी आराम कर ली काहे से बहू के तबीयत खराब बा। खाना बनैला है तो ओकरा खातिर खाना ना बनावे के चाहिए। बेचारी भूख से तड़पतिया ओकरा खाना वाना ना पूछे के चाहिए तारा। अरे खाना बना के हम बहुरिया कहनी है कि जा बहू घर में खा लो तो कहता कि बाद में खाए। हमरा ये बुझाइला कि तुम लोग दोनों जने एक संगे खइबा लो। ऊ तो कहत है कि बाबूजी हमर खाने नहीं खान बनैले। अरे का बात करता रही रुको हम ओकरा से पूछत नहीं अभी। बहू हने आओ तो। का कहत नहीं बाबूजी? ई बताओ बाबू से उल्टा पुल्टा का जोड़े पड़ू? हम तारा कहनी है घर में खाना बा खा लो तो कहतर बाद में खाए एकर से उल्टा पुल्टा जोड़ दुआ। अब बुझाते कि पुल खुल गए। अरे बोलत काहे नहीं हम रवा काहे खातिर कहे जाई बाबूजी? ई आइनी है तो पूछनी है कहूची कि खाना खा ले बड़ू तो हम कहनी है कहूची ना तो ई दौड़ चली नहीं रवा लगे पूछे खातिर। एकर मतलब सब एकरे में दोष बा। आज हमरा पता चल गई कि शादी के बाद के तरह बेटा बदल जले सब। अरे हमरा ऊपर अचरंग लगा दिलस कि हम ओकरा औरत के खाना नहीं देले। अरे हम तो 3-4 आदमी के रोजाना अधिक खाना बनाई ले कि हमरा द्वार से केहू भूखा ना जा। लेकिन ई बेटा हमरा के का कह दिलस। का जी रो के माना कहनी है नु कि बाबूजी से रोजा के मत पूछी रो मन नहीं आना या के बाबूजी से पूछे लगनी है। तू ही नु कहत लो जे खाना नहीं खइले बाबूजी हमर खाने नहीं खान बनैले। हां हम कहनी है गइनी है कहे बाबूजी पतिया जाए एगो तो ससुराल में पतिये सहारा होला आ रौरू ओइने बतिया होतनी। अरे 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 रो मत अरे मत रो। आज के बाद हम बाबूजी से ना पूछे आ ना बोले उनका से। वाह बाप बेटा से ना बोली हन आ बेटा बाप से ना बोली हन। अब तो हमरा माजा ही माजा बा। हे बाबू अरे देखो तो अपना औरत के बात मान के हमरा पर को के जाता कैसे जमाना। पूजा बेटी कहाँ बारू हो? ए पूजा बेटी कहाँ बाड़ी?
बबनी अरे बाबूजी ना हम बैठेम ना बाबू बबनी हम बैठेम ना हम जातनी वृद्धा आश्रम। काहे बाबूजी वृद्धाश्रम काहे जेबो तू? तहार भाई आ तहार भौजाई धक्का मार के घर से निकाल दलो, वही से हम कहनी है कि चल तनी बेटी से थोड़ा भेंट कर ले तब हम वृद्धा आश्रम जाए। ए बाबूजी उ लोग घर से निकाल दिहल त कहा इहो तरह उरे घर है रहुआ यही जे रही हमरा घर ना समझी जी, रुआ एजे रहला के जरूरत नहीं है। काहे से हमरा बेटा के शादी भइल बा तब से इहो बदल गइल बा। चली हमनी के वृद्धा आश्रम भी चलल जा। बाबूजी रहुआ हमरा के छोड़ के मत जाई बाबूजी। ए जा तरन त जाए दी, कम से कम घर के खर्चा त बची। जा तरन त ए हरामी घर से हमार बाबूजी ना के निकलबे, निकल मेरा घर से चल। ए रुको अरे मायरे बहू के माफ कर दो। ना बाबूजी एकरा वजह से रहुआ से हम बात तक ना करतन यहाँ ई घर में रहे लायक नहीं के। एकरा घर से निकलेगा पड़ी बाबूजी निकल। ठीक बा, तहार ये आखिरी फैसला बा तो हमहू ए घर में ना रहेम। चल बहुरिया चल। ना बाबूजी रहुआ ई घर छोड़ के मत जाई, हम एकरा के माफ कर देतनी। रहुआ मत जाई बाबूजी। तो ठीक बा, बहुरिया के ले जा घर में। चल घरे चल जो जल्दी। चली जी। चली भोजपुरिया भाई लोग के प्रणाम। भाई देखी हमनी के ये वीडियो बनौनी है सन जवना के शीर्षक बा बहू के मुट्ठी में बेटा। तो देखी बहू के भी ऐसा ना चाहिए कि अपना मुट्ठी में बेटा के कर ले आ सास के या ससुर के दुर्गति करे ओकरा के तकलीफ पहुँचावे, ऐसा ना होके चाहिए। हमनी के ये वीडियो में देखौनी है असल, लेकिन ऐसा रियल में ना होके चाहिए। तो देखी जौन की चुनावी बिगुल बा चुकल बा, बहुत ही माने लोग आ रहल बा, प्रत्याशी लोग भी आ रहल बा, पैसा भी लोग प्रलोभन दे रहल बा। पाउच के कितना लोग प्रलोभन देता, तो कितना लोग खियावता ओकरो प्रलोभन देता, कितना लोग तीर्थ धाम ले जाता फ्री में। पहले लोग 5 साल के पहले ना ले जाते रहे लोग। अब वो बात नहीं के लोग खाइयो ली जहाँ देवे के बता दी हमें दी। तो भाई रोवो लोग के हम सचेत कर रहल बानी कि जे खियावता ओकरा खा ली लेकिन वोट सही जगह पर लगाई। सही जगह पर लगाई। जे अच्छा लागो ओकरे के वोट और लोग दुआरों पर जा जा के 4-4 घंटा ए बार टाइम देता ऊपर ध्यान दे। तो ये बात बा। देखी अभी जे जाकर लोग प्रलोभन देता, चाहे कुछ भी अनेकों प्रकार के प्रलोभन दे के फुसलावता, उ बाद में रुआ लोग इनके ऊपर ना ताकि हमनी के बात जहाँ तक बा हमार बहुरिया जो खड़ा भइल जी कर नाम बा आरती सिंह, वो बीडीसी के भावी प्रत्याशी बाड़ी। ई जीत जइहन तो हम रउआ लोगन के विश्वास के साथ कहतनी कि दईभाता पंचायत के नाम ऊंचा होई, ऊंचा कोशिश करम सन कि हो रहे। हमनी के जौन भी काम मिली रउआ लोगन जानेम और ओकरा बाद वो के हमनी के सार्वजनिक करके काम करम सन। एगो बात और ही बा कि रउआ अगर प्रचार कैसेट बनावे के बा तो रउआ लोग संपर्क कर सकिले। निगार म्यूजिक जौन की गोपालगंज में कौन अथी अजी दरगाह जहाँ बा वही जा बाजू गली में बा, तो रुआ वही जाके संपर्क कर सकिले। निगार म्यूजिक में रुआ अपन प्रचार कैसेट बना के अपना भावी प्रत्याशी के नाम दे के प्रचार कर सकिले। और भैया कांटेक्ट भी कर सकते नहीं, जना के नंबर बा 8709 11 12 13 एगोरी नंबर बा 91 421 73 002। एगो और कांटेक्ट नंबर करी।